सूर्य चंद्र कोनी बदले। पेना डोकरा कोनी बदले। पण तू न म बदल गे। बदल गे छा। हा। जे सारू भजन कच। पेनार दादा अभी धोती पेरो, पेनार बाई फेटी आज पेरी। आपण पुराण कत रेगो। हा। महाराज। हा। अब राधिका दादी। ओर एक बेटा जन्मेन आय। पची वोन भेळ देन डगर गोच महाराज। हा। भेळ देन डगर गोच। हा। प्रलय काल आरो। हा। वो टेमेर ऊपर, हा, कृष्ण भगवान सेन दान धर्म करनाको। देख। काई काई देर छ सेन देनाको। हा। मोला दादा काई काला ती वरकन ढोर गावडी जनगानी चरातो रा। हा। पछ मन काई देवळो केन पूछो ना। हा। ए मार प्रेमेर राधिका छ रे। एकली छ रे। ढेरेर तरातर साटे माई रकाडा। हा। पछे धर्मेती रकाड के। हा। पछे ये मोलार। हा। खोळेर माई तोन दे जारो छूं के लागो के। हा। वोन दे दिनो। दे दिनो जेर पछ, हा। अब काई कार्य करेरो? हा। महाराज केरो छ पाच गावडी दिनो के। पाच गावडी। पाच गावडी कोनी, दी गावडी दिनो छ। हा। जना कसा? हा। अब के लागो दोई साटे मा छा। हा। आपण काई करेरो, कसो खायरो, केवडी जायरो, काई कार्य करेरो? हा। केन मोलान राधिका दोई विचार कररे छा। देख, देख। करते करते कत जायवाळ छा? हा। मोला दादा तो ढोलकी वाजावो काय रे राधा। जान डोंबऱ्यारो आटा खेल रमेलाग, हा। करेलाग, हा। जना राजान कचा, हा। काई मांगरे छो के लागो, तम कशोरो खेल कररे छो? हा। बापू, हा। हमने संतान छेनी। पण पुत्र छेनी। हमने के लागो काई धान मत देस। हा। हमने एक बेटा देना का बेटा। देना गए। अच्छा। ये बेटा अब कती दच काई मारा धान धरम? देनी। बेटा मांगे ती देनी। देनी। अब कोई मांग खावणे आए तो आपण का चाहे अप्पा? ना नेंटरी दिवी मनेरेला फरक हो ग्यार कचा। हा। पची काई तीन बेटा जन्मेन आए ते। हा। पची तीन गडे माई दिनी ती। हा। वो जो बेटा और साथे मारे, वो जो बेटा। अरे। हा। हा। वो चौगडेन जान। हा। वो छोरा लेले रीचा। हा। ओरो नाम चव्हाण पडेवाळ छ, चव्हाण। एका छोरा पिलो मारे। कण्व ऋषी आश्रम आये, कण्व ऋषी रो। चले धारे रे कण्व ऋषी कना। पच भिया कण्व ऋषी आश्रम माई वे दनेती दन, दनेती दन बीतन जारे। कयो दन बीतरे। पच कण्व ऋषी। हाँ। कण्व ऋषी कन वेतो कुण? हाँ। भवैया के? हाँ। बगड़िया के बी कथन भवैया के? भवैया। एक वर कान? हाँ। वो मनक्यार तार साथे माई मेलू छू, हाँ। तम काई चिंता मत करो। हाँ। पची तमने साथ दच के, हाँ। वो बबैया सोबत कर ले। एक। चले धारे मथारा गाड़े ना। ए नाच गाना रे खेला खेलाना। ए मारो दादा तो घर के ना जाए। मच्छर गणेन जान, नाच कूदेरो खेल करे लाग, अंधारो वेगो। डोमर्यारो खेल करे। अंधारो वेगो, खेल करते करते रात वेगी। हाँ। पची ये। हाँ। राधा। हाँ। ई राधिकान मोला रेगे बसगे। हाँ। भिया वो तो माचर कशेर। आवडा आवडा माचर मनक्याती मोठे। मनक्यार खाजा सरीक माचर। ये मनक्यार कान पकड़ अद्दर पाड़े जाओ। पच ओर नाम रे मच्छरगड। हाँ। पची सोचो राजा। काई सोचो? हाँ। ये तो आयच कलागो। हाँ। पण इंदु तो खलास खाजाच के। हाँ। अन ऊ राजा सोचन घरेम सोगो। हाँ। पची एकन वेतो मंत्र भिया मोटो जादू मंत्र बबैया कन। अवडा मंत्र वेतो। अवडा मंत्र वेतो, माचरेर मंत्र मारा मुंडो भांद दिनो। सतरा माचरेन सेन उलटो मार दिनो। सट्टा माचरेन। हाँ। शेरो मुंडो भांद दिनो। हाँ। आणि परबाती उठन दिसो राजा तो ये जिंदा रा। विचार कीधो। अरे ये गडेन आयेवाळ मार घरे कोई बचे कोनती, ये बचे कू कलागो। वात काई छ। वात काई छ। काई न काई छ चमत्कार। जना पूछो। हाँ। हनु कू कलागो तमने काई अपघात हो कोनी तम कू। विरदूत रेगे। काई वात छ? तमुन का कोनी माचर काटी? सराळेर माई केदनी राधिका। हाँ। हमार लार कलागो बबैया छ। हाँ। वो गणेशो मंत्र छ। हाँ। जना वो मुंडो भांद दिनी छ। हाँ। जना पच, हाँ। ई मच्छरगडेरो राजा, हाँ। वो बबैयान मार नाको, मार नाको। अरे। जना। हाँ। नसर करी राधिका रे नाक। दन बेटेरो पुराण आपण लांबो मत करेरो। हाँ। पच नशाब रकाडी, तीन दन नशा बेटे, हाँ। नशाबेर माई मार मनक्यान मार नाको ची, मन मनक्या चावच के लाग जना। मारो मनक्या मन चाय। पच ऊ राजा क्यो, हाँ। तार एक मनक्यान मारो छु, हाँ। तो दी मनक्या दुचु, एकेर बदले दी दुचु। दी दुचु केन उंदान। हाँ। गाजून गजरान सोबत किदो, गाजू गजरा। अची अतरा गाजू गजरा ये बबैयान लेन कत जावळ छ कत। जरा भजन कच। हाँ। भिया। हाँ। काम क्रोध मद मत्सर की जब लगे मन में खान। हाँ। काम क्रोध मद मत्सर की जब लगे मन में खान। हाँ। कहाँ पंडित कहाँ मूर्ख दोनों एक ही समान। देख। एर माई पंडित कोई छे। मूर्ख कोई छे। ते आपण सरी समान छा। सरी समान छा। हाँ। जे सारू कच। हाँ। काईच कोनी बदलो मनक्या।